भोंकना ओकर भाखा हे, चिन्हारी ओकर। वो हाथी ह नहीं भोंकय, वो हिनहिनाथे घला, घोड़ा हिनहिनाथे, हाथी चिंघाड़थे, अउ ओला मन कभू नहीं छोड़य, कभू नहीं छोड़य। काहे? ओकर चिन्हारी हे, ओकर भाखा हे। जब गुस्सा म आथे तो गुर्राथे, हैं? अउ दोनों लोग काटना होय, लड़ना होय तो भक, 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 अरे वो भाखा हे ओकर। ये भोंके मतलब ये चाब दे हमला। अउ जइसे तोर घर में कोई कुत्ता परे होय ना, कुकुर, तो तू जइसे घर पहुंचे, तोर पाँव में लोटपोट करे लगही, चाटे लगही, न भोंकही, न कुछ करही, तो सब मजा करे। वो भाखा हे ओकर। वही भाखा में एक दूसर ला संदेश देथे मन। हम अपन भाखा को कोई कुकुर नहीं छोड़े, बिलाई नहीं छोड़े, हाथी नहीं छोड़े, घोड़ा नहीं छोड़े, हैं? हमन अपन भाखा ला छोड़ देथन। अभी वो तो पढ़े लिखे जतका भैया बैठे, तेला पूछो, वो जो स्कूल के रजिस्टर में महतारी भाखा का लिखाए, हिंदी लिखाए, बहुत तो लिखाए, एकरो लिखाए, ओकरो लिखाए, तोरो लिखाए हो, सब के जतका पढ़े लिखे ना, दुनिया में कोनो के महतारी भाखा नहीं बदले, मराठी मन के नहीं बदली, पंजाबी मन के नहीं बदली, अंग्रेज के नहीं बदली, पर हम छत्तीसगढ़िया मन अपन भाखा ला बदल रहे हैं। मैं आज वो दिन राजेंद्र नगर स्कूल में गया, तो वो बताइन मन, वहाँ के हेडमास्टर ने कौन है, कि वो छत्तीसगढ़िया सोनी करके आइस अउ हिंदी में बोला, तो पोठ छत्तीसगढ़िया हमरे पारा के, मैं जानत हूँ, अपन लइका ल भर्ती कराए आए हे। तो फारम भरथे तो मैं एक ठी कॉलम रहिथे मातृभाषा, काय तो बोली भाषा काय हो, तो वो हिंदी लिखाथे, तो वो टोकिस वो मास्टर बेचारी, हिंदी कैसे थे छत्तीसगढ़िया, नहीं, नहीं, छत्तीसगढ़िया है तो क्या हो गया? हाँ, हाँ, हमारी मातृभाषा हिंदी है। बोलत, आजू बाजू वहाँ बोलत हे, नहीं, छत्तीसगढ़ी नो है, हिंदी मोर महतारी भाखा है। कुकुर अपन भाखा ले नहीं बदली, बिलाई अपन भाखा ले बदली, कुकुर बिलाई ले गए पीछे हो गए का हमन? कभू हम चिंता ही नहीं करन। हाँ, चल, होगे तो होगे, का करना, टारना रे। हमर स्वभाव बड़ा विचित्र है। ये विचित्र स्वभाव के कारण जो है, ये धान के कटोरा के का हालत होगे, तेला देख लेवा। हमरे जमीन मन के का हालत देखो, राखड़ के जंगल बन गया हवय। कोरबा जाके देखो, मैं एक दिन खंगरा में बैठे रहो, खा ले, तो राखड़ उड़ा के थाली में आ गई गर्मी के दिन में। अब खा। ये हाल। रायपुर में रहे थे, घर में ठहरे रहो, बिहार देखो तो ओकर कार के ऊपर करिया, करिया, करिया सब जना। ये सारा बिगाड़ होवत हे, ये हमरे स्वभाव के कारण होवत हे। तेकर सेती छत्तीसगढ़ी बोलो, लिखो, पढ़ो, स्वाभिमान के साथ में पढ़ो, तब फिर दूसर कोनो हमर ऊपर नंगरा नहीं नाच सकते। बस अतके कहना रहिसे, आप मन ला निवेदन करे हो, जोन अच्छा बात लगी तो है, चलो धर लेहा, और जोन अच्छा नहीं लगी तो है, चलो छोड़ दे।